अगर आप भी चाहते हैं कि ऋषि यादव म्यूजिक का ऑडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबा कर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। ऋषि यादव प्रेजेंट माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। ननदो लहसुन खरुआ तेल कर हल्ला जो कहलो नहीं जात लागे सर। ननदो लहसुन करुआ तेल कर किला जो कहलो नहीं जात लागे सर। पहिले राते देहले कहमर करकाई हो यही से लहरुआई लराइले कि दुनु जबाना दिहले हमर पुचकाई हो एही में अझुराई लराइले। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। देहिया के हरदिया बही छुटल के दादा पहिले सुहाग रतिया भइल भायला दादा। अरे सखी देहिया के हरदिया बही छुटल के दादा पहिले सुहाग रतिया भइल भायला दादा। कि पानी पियाहू के मौका नहीं दिहले हो ई दुख सखी तुहसे कहिले। पहिले राति दिहले कमर करकाई हो एही से लहरुआइल रहिले। सब खेला धान गहिनी भैया के तारा फैशन फिर हो जे हवे बड़का दुना महारा। ए सखी रजौ धनंजय धड़कन नाही मनाले आटा जैसे मोरौजा हवनिया के सनहले तदहरता भीतरे भीतरे हम छुपाई हो रजाई में लुकाइल रहिले। पहिले राते देले कमर करकाई हो एही से लहरुआइल रहिले। www.rcvyada.com